मन्ने तो बात क्लियर बोल दी, न्यारे होवेंगे, मन्ने ना रहना इसकी गेला। न्यारी, न्यू तो बता दे। क्यों? तू नौकरानी बरगी, तेरे आगे मैं काम करूंगी के? ए बावळियो, न्यारी होके के काढोगी? अर तेरा किमे बिगड़ रह्या सै, हैं? घर का धंधा कोनी कर ले? ए भूखा घर की, गेल नै तो किमे देख कोनी राख्या। आड़ै भरे घर में आगी, सब क्याहें के ठाट बाट सै। फिर चाची न्यू बता ना, मैं एकली कितना काम करूँ, ये तो हाथ ना लगाती। एक काम कर देती, उल्टी बोले है। सारा दिन काम करे, वो कोनी दिखता के तन्ने? ले, यो बोलेगा। करना होता ना, इस किस्ता की मैं नहीं कहती तू। ओए। एकली लुगाई। तू तो किसे कर्म का सै कोनी, हैं? लीपण का ना पोतण का, इसने तो कम से कम घर का काम कर लिया कर रे। मैं तो राम जी इसा बनाना बना दिया, ठीक है। इसके लिए तुम इतना भेदभाव क्यों कर रहे हो? तो फिर इसा बना दिया तो इसा होण का फायदा क्या था? ठावण लाग रहा सै। तेरे को एक मैं ना कहता, इसका मतलब सबके सिर के ऊपर तक लगा, काम करण ना रही तो क्या खतरा है? अरे भाई, किमे बात कोनी, यो ब्याह गया, ठीक है ना, तन्ने कोई है ना कुत्ता गली का भी ना पूछे। खरा खरा तो ठा लिया। सही बोलूं हूँ। सही बोलण लाग रही है, ठीक सै। सबकी सही आ रही है क्या? दादा भाई है, तन्ने तो शर्म आनी चाहिए। फिर इस लुगाई का गेल गेल हो रहा। तो भाई तो तन्ने भी सोचनी चाहिए, बराबर काम करे सै। ए! कभी ना कर दिया। ना करे। क्यों घर में रोळा करवा रखा सै, सारा तेरे ऊपर बेगन हो रहा सै। जब बखत उठती, सारा काम ना दाब ले। हर टाइम कर रहे हो तुम तो, इन बात ना पूछ। पड़न दे, इनका रोज का हो गया। घणी सिर पर ना बैठावे, आगी समझ में? देख बुआ। टिक्कड़ हराम के कोनी आंदे। पछताओगी, देख ली, बताऊं। हाँ, ये रोट हराम के कोनी आंदे, पछताऊंगे सूं। पाड़ दिया मना कर। मेरे देखो ने कितनी लेण लाग रहा बंदड़ी की। मैं न्यू कहूँ बुआ, या लुगाई है ना, या करवा री हमारे घर का नाश है। और मन्ने तो है ना फैसला सुना दिया, वो नहीं रहना इनकी गेला। हाँ, ठीक सै, ना रहना, सार पड़ांगे आपां, कोई दिक्कत कोनी। न्यारी होंगी, अच्छा काम करण ना नौकरानी ठहरी सै, बनी बनाई रोटी मिला सै। फिर न्यू बताओ। सारा ना करना पड़ा कतना। मेरी बात न्यू बताओ, ना आगे का बैकग्राउंड देखती, ना पाछे का, और खुद न्यू हो रही अपनी जान में चौड़ी। ए बावली, पागल है तू? ठीक कहण लाग रही है बुआ, न्यारी होगा की चाहगी, सारा काम आप करना पड़ेगा। गरीब, सारा काम इस पर करवावांगे, देखिए। अर यो समल गेस, यो अपने हाथ ना गोदिया में ठाए ठाए हांडे जा, इसने कुछ ना मानते हम, अपने आप देख लेंगे इसने। नहीं बुआ? हाँ, सही बात है। काम का तो हाथ लाग राजी कोनी या, उरे रख के के करांगे इसने? सही कहूँ हूँ। अर के क्या करे भाई, तन्ने ना बेरा, या लुगाई है ना, इतनी घट बिगाड़ लुगाई सै, अब मैं न्यू कहूँ चोए में पानी ना रह रहा ना, तो उड़े ते भी पानी काढ दे। ए, जिसे भी सै, या न्यारी होके ना दुखी हो जाएगी, साथ जाए रह लो, किमे कोन रहे इन बातां में, अच्छा? सही कह सै। देख लिया भाई, देख लिया, या बूढ़ी कदी कोनी माने। ये बात का मन में जानबूझ के इसके फेवर में बोलना पड़े, सही कह सै। मैं अपने आप को दूंगा सारे काम, तू अपने भांडे न्यारे गेर, तू इसकी तैयारी कर ले। पर सुने, वो भाई है, वो हाथ तो फिर भी दिक्कत सै, के करांगे, न्यारे होकर देख ले। अच्छा ना, का तो बीच में बोलने लग रहा है, इसा के कर दिया उसने तेरी खातिर? फिर यो कमा के कित खाऊगा, वा भी तो दिक्कत सै ना। अपनी सारी तनख्वाह जो आवा ना, वो अपने भाई का धर दे। ऐसा है वो फिर कमा का खा लेगा वो। या बात कोनी कह रहा मैं। बटेऊ, मेरी बात समझे, जो कुछ समझ नहीं, भैया ऐसे मेरी बाहण काम आओगी, तेरा भाई काम कोनी आवे। अपना तो करके दिखा ले आज के दिन कोई, अपने भाई का कौन करके दिखाओगा? इनका तो ना, इनका भाई कामयाब होगा। हाँ। के करूँ, मैं बीच में फंस रहा हूँ, ना न्यारा हो सकता, ना गेला रह सकता, या मानती कोनी। बीच में तो मैं फंस रहा सूं, मने थारी भी चाहिए, मने उनकी भी जची है, सबके मैं काम निपटावण लाग रहा। एकला मैं माणस, घर मेरा बस रहा ना, जीऊँ किसकी खातर हूँ? थारे खातर जीऊँ सूं मैं। चिंता ना करे, सारे काम ठीक हो जाएंगे। जो कर मेरी बाहण है ना, वो कर लिया कर तू, ठीक सै? चलो कोई ना, देखो। समझदार सै ना तू। ठीक, मैं भी काम कर लूँ, एक आधा रह रहा होगा का। कितना टाइम हो गया, न्यू सोचा करदी, कोई ना रे, सुनाया करती, सुन लिया करती, मखा घर टूटेगा। आज देख ले, इतने दबते दबते भी यो दिन आ गया कि आज न्यारे होण की कहवै। इनका मन में खोट है, जब कहवैं न्यारे होण की। तो के दिक्कत है? सारा परिवार एक जगह मिलजुल कर रहो तो के दिक्कत हो जाएगी भाई जी? घर में के हो रहा है, या बात दिखती तो तेरे भाई ने कोन्या। अरे उसने जमा भी न्यू कोन्या है। अब मेरा भाई किस हालात में है, वो अपना करके भी ना खा सकता है, और फिर भी न्यारा होने की बात करे। क्यां तै? क्योंकि उसकी लुगाई चाहवै है, उसका साला चाहवै है। वे सब किमे लागे हैं के? माँ जाया भाई कुछ कोनी उसके खातर। स्याणी, किसे की कोई गलती कोनी, असली गलती तो मेरी है, तो मैं भगवान ने इसा बना दिया। ठीक ठाक होंदा, बढ़िया कमांदा, ये ताऊ सारे बढ़िया बोलते। अरे बताऊं के, असल बात तो या है, वो भाई इसा है कोनी, उसका मन में जो भरम बाड़ रखा है ना, चाची ने बाड़ रखा है। उसका यो कहना है कि मैं नू हूं ना, टूंडा बन गया ना, तो मतलब कलंक हूं मैं इस पे, मैं मतलब कि मेरे कारण इस घर के सारे काम रुके पड़े हैं। कसूती है तेरी चाची तो, ना शर्म ना आती उस उम्र में ये हरकत करते हैं। भाई भाई का मन पाड़न लाग रही, ऊपर तो इसा इसका यो भतीजा होगा और इसी या भतीजी होगी। अपना परिवार इसना अच्छा लागे है, और जाओ किते भी। छोड़ तू, कुछ कोना कहना, न्यारे होंगे तो हो जाण दे। वो नू कहा कर, जिसने चांच दी है वो चुग्गा भी देगा। ठीक सै, म्हारी कमाई का राह भगवान खोल देगा। घणी बड़े, अरे इतनी तो है कमाई, के करेगी, न्यू जमीन घर सब किमे होगा म्हारा बाटे, न्यू थोड़ी है, तेरा बाप का है सब किमे। देखिए, उनमें भी खोट करेगी। हाँ बा करेगी। न्यू करेगी तो भुगतेगी फिर, भगवान के देखता ना। टेंशन ना ले, मैं तन्ने गोली ला के दूँ। रहण दे घणे भड़क ठाण ने, इसने जाणा होगा और जागा, कै दिन रोकांगे। बुआ, इब तू आड़ै आण बैठी, क्यां तै चिंता कर रही है इन बालकां की इतनी? के करूं, घर नै तो जी ना लागदा। एक या बिरान भिखातण सी कड़ तै ल्याए यो टिंगर, सारी हाण ची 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 करी जा सै, जी ए ना लागे घर में। एक ओड़ आके बैठ गी, ना थोड़ा जी शांति में रहेगा। तो जब तै मैं बात कहण लाग रहा सूं, ये म्हारे कुणबे में रलतू बालक तो कोनी आई या, ना म्हारे खानदान की गेल्या इनकी बराबरी हैसियत मिलती, ना किते और कोई मेल जोल। अर काम धाम के मामले में या माठी, बता इसने आए गए का ना इसने कोई कान के। तू एक बात बता, इन्ने न्यारे करे क्यों ना देंदी तू? खाण पीण का तो भतेरा लखण सै इसने। खाण नै तो इसने बूरा मांडे चाहिए, इसने घी चावल चाहिए, इसने मालपूड़े चाहिए, हलवा चाहिए, बस। लखण कोन्या तो इसने काम में रहण सहण का कोन्या, परिवार की संभाल करण का कोन्या। न्यू राखी जागी मेर तेर की मोरे हिसाब की लागै सै। हाँ तो कर न्यारे, भूखे खानदान की सै, किमे देख्या ही ना हाथ कोन्या, किमे ठा ले जाएगी। अर करके सब क्याहें नै साफ, एक दिन अपने आप किते इसी जगह जागी, इका भेद भी नहीं पाओगा। इससे बढ़िया पहले पैंडा छुटा ले। अरे न्यारे तो कर दूं, इस टिंगर की खराब माटी हो जाएगी। कह देंगे माँ तो थी कोनी, वा तो मर गई थी। अरे या चाची सै, इसने खराब माटी कर दी म्हारी। अरे इस अपाहिज नै कड़ै काढूं, मर जागा यो किते गल सड़ के नै। ए बुआ, इसके किते किमे ना होए, चील का पेशाब सै यो, भतेरा स्याणा सै, देखती नहीं तू। तेरी तो इसने मेर कोन्या आंती, अपनी बन्नो की इसने बड़ी मेर आवै, जब तो इसकी जबान बड़ी चालै है। Our new बता, मन्ने के पड़ी सै, मैं तो जीऊं मरूं थारी खातर सूं, मेरा कौन सा आगा पाछा सै के? मैं जो करया थारी खातर करया, तेरे घर की भलाई चाहूं सूं बुआ, बाकी चालेगी तेरी, तू समझ इब तन्ने के करणा है, मैं तो बता सकूं, समझा सकूं। अरे तू ठीक कह सै, मेरै तेरी सारी बात जचै सै, पर मैं न्यू सोचूं सूं, लोग के कहेंगे, गाम के कहेगा, अक इब ताईं इन्ने राख्या कर दी, हैं? अर इब या बहू आया पाछै इसने लुंडा पुंडा नै कुण ब्याहवै था? ए बुआ, बात सुन, देख, लोगां की मत सोचे, लोग बाग तो किसे नै ऊपर नै देख के ऊं ना राजी सै। म्हारे बारे में आज तक किसे नै सोचा है? तेरे बारे में सोचणिया एक तेरे इस भतीजे तै न्यारा इस धरती पे सै कौन? बता, कोई अड़ोसी पड़ोसी आके तन्ने न्यू कह के जांता हो, घर में रोला हो रहा और तो न्यू कर ल्यो, ऊं कर ल्यो। आज तक कदे किसे नै तेरी किमे साधी को काम आया तेरे, मेरे तै न्यारा? ना भाई, कोई कोनी आया। अर तू मेरा ध्यान ना रख, अर तू ते कदे की मर्जियां। बस तेरा तो न्यू सहारा सै ही मन्ने, अच्छी भुंडी किमे बात हो सै घर में, वा बता दे सै, सुलझा दे सै। हाँ तो सुलझा क्यों ना दूं बुआ, तेरे तो याद सै मेरी माँ कितनी भली लुगाई थी, मरी थी जब कह के मरी थी, अक तेरी बुआ का ध्यान राखिए, अर नेकी कर, अर दरिया में गेर, वो नेवा अपनाइए, किसे की भलाई करे ना तो उसने याद मत राखिए, भूल जाइए। बस मैं तो उस राह ही चाल रहा। हाँ, समझदार बहुत थी वा लुगाई। अर भाई, बस, इब तो कोई दिन की जिंदगी सै, न्यू जाणूं या थोड़ी बहुत सै या सुथरे ढाल कट जा, पर या कटण ना देवै। या तो अच्छी भिखारिया की ल्याए, इसने तो बस क्याहें का ध्यान कोनी, सारी हाण न्यू ए रही जा सै, या चीज कड़ धरी सै, या कड़ धरी सै। ये तो सै ना, थोड़ा बहुत तू ए मेरा सहयोग करेगा भाई, बैठक में खाट घाल के उड़ै बैठी रहा करूंगी मैं तो, घर नै बड़ण नै जी ना करता। ए बुआ, के सहयोग करणा सै? तू एक बार हाँ करे, इनके भांडा नै ठा के अर ले मैं 5 मिनट के भीतर बगाऊं। तू सिर्फ न्यू सोच ले, अक जो मन्ने कही है ना, वा बात तेरी भलाई की है। अर तू बंटवारा कर दे, कर दे इन्ने न्यारे। जाण दे। ठीक सै तो बंटवारा नै के वा मेल ल्या री सै, ये चार ढोब री सै, बगा दिए बाहर नै, अर एक एक खटोली दे दिए। बस ठीक सै, मैं तन्ने कहूँ सूं, हे परमात्मा, मेरी बुआ इतनी भली औरत सै, देख ले कितना सोचे है सबके बारे में। मेरा तो जीवन धन्य हो गया जो मन्ने तेरे घर में सै, मैं तेरा नाज खाऊं बुआ, मैं तेरी गेल्या गद्दारी नहीं करूंगा कदे जीवन में भी। मन्ने है ना तू अपने आशीर्वाद तले न्यू रख। अरे किसी बात करे सै, भतीजा तो बुआ की जान होया करे। चल, किमे चाह पानी पीवांगे। हाँ, चल तू चल, मैं आया। लो जी, यो तो जो आपका कैश में हिस्सा था वो, और बाकी जो जमीन में आवे है वो कागजात, वो मैंने पूरे करवा दिए हैं तैयार। इसमें जरा आपके साइन होंगे, अपना साइन कर दियो। जी। आपका हिस्सा आपके धोरै। इन्नै तो धोरै रखो। अर मैं थारे तै या रिक्वेस्ट करूँ चाची, नू तो ना करै, देख, घणा गलत होण लाग रहा है यो तो मेरी गेल्या। अरे तम भाइयां नै अलग करके कित हाँ, एक काम कर, जो मेरे ला कैश बांटा हो ना मेरा, और दे दे, इसतै भर जा इसका कुकरे। न्यू बात नहीं। किसी बात करण लाग रहा है इस तरह भाई, ये तू है, तू किसी बात करण लाग? तो तू ये बात पहले सोच लेंदा, भाई है। रुक जाओ आप, मेरी बात सुनो, मैं ठीक कहण लाग रहा हूँ। माणसां ए धन होया करै। अरे जीते जागते रहोगे तो सुख शांति तै रहोगे। इसे एक छात तले कत्ती रोला करते रहोगे, कत्ती एक दूसरे के माथे लाल करते रहोगे। मैं थारी भलाई की खातर कह रहा हूँ, इस घर में जब मैं ना हो, अर तो आज तै पहले राणी गहण हो ले, मंगल बाज ले थारे। वो तो शुक्र मैं हो बुआ, जो मन्नै भाज दौड़ कर इनकी शांति का यो काम कर दिया। मैं तो शांति दूत सूं ना, मैं के किते क्रांति चाह्या करूँ, अहिंसावादी परमो धर्म। अलग होकै भी कोई सुख नहीं आणा इस घर में। बता दी है, नू मन्नै मेरा दिल दुखा के तम नू चाहो ना कि इस घर में सुख शांति रख लो। तेरा दिल क्यां तै दुखै था, तेरे पुआड़े तो सारे तेरी रांड नै रच राखे सै, तन्नै सिखावै सै, ना तो तू काम काज करण जोगा, अर वा क्यां कै हाथ लावै कोनी। चाची, किसी बात करण लाग रही है, वा तो बड़ा है भी कोनी, के सिखावैगी मन्नै? हमेशा मन्नै सही ए बतावै वा, लेकिन ये तम ना अलग करणा चाहो भाई, तो अच्छी बात तो है कोनी थारी ये। हो रहा भाई, मन्नै बेरा उसने क्या खातर तेरे तै ब्याह करया है। जब तो माँ नू सोची वा छोटा सै, जमीन जमीन का उसनै कोई ज्ञान कोन्या, आपने भी जिसी काम कर दिया, बंटवारा कर दिया तो। देखो, इस्से में भलाई है जी, मैं तो न्यू कहूँगा, जो मैं कहण लाग रहा सूं ना, उस बात नै मान लो, यो घर न्यू का न्यू रह जाएगा। अरे एक बात बताओ मन्नै, इस घर में जितने माणस रहां ना, सबका इस घर के प्रति किमे न किमे फर्ज बणै है। ज्यूकर मैं अपणा फर्ज निभाण लाग रहा हूँ, तो आप भी अपणी जिम्मेदारी निभाओ। जै इस चाची के किमे हो गया, अरे तो कौन जिम्मेदार होगा? कम से कम मेरी ना तो इसकी खातर यो फैसला मान ले। जी, मैं थारी सारी बात मानण नै तैयार हूँ, पर या चीज ना करो। खामखा मैं कहूँ, घणी बड़ी बात हो जाएगी, गाम गुआंढ के मजाक उड़ावेंगे, भाई भाई न्यारे पाट गे, दिक्कत हो जाएगी घणी आगे चाल के। अर चाची, माँ जाए पाछै तो मैं तन्नै माँ कहूँ हूँ, अर दिल तै रिश्ता निभाऊँ हूँ। तम के करण लाग रहे हो घर तै न्यारा पाड़ के मन्नै? बस तो माँ का है ना, तो माँ आला रिश्ता भी निभा दे, पकड़ा इसनै। माँ की बात मान। तेरा फर्ज बणै सै अक अपणी चाची की, अपणी माँ की बात मानण का, ठीक सै? पकड़ दे। अपणा कमाओ और खाओ, अपणा मौज लो। लो। कोई बात ना, इसमें घबराने की जरूरत क्या है? ले ले, देख के है, जा भीतर जा कुछ तो है। चिड़िया भी अपने बालकां नै घोंसले में तै न्यू कह के ताड़ दिया करै, अक जाओ, उड़ो, चुगो और खाओ। इसमें जी सारी उम्र कोई भाई को कोन दे भाई। न्यू करण की कोई बात ना सै। और खाओ कमाओ ना, धोबा धोबा सी। जो है ठीक सै। हाँ। जा भाई, तू भी कर ले किमे काम। के कर दिया इनने? के करूँगा मैं इन कागज के टुकड़े का? के करूँगा इस जमीन का? तो जो घर ही नहीं रहा, ये ढूंढे ना रहा, भाई का प्रेम ना रहा आपस में। क्यों रेत में खड़ी होगी माँ, हो ले परे नै। आई। राम राम ताई। हाँ, राम राम भाई। ले ताई मिठाई। अरे क्यां की मिठाई, के खुशी आगी थारै? खुशी म्हारै नहीं, खुशी थारै आगी। म्हारै आगी? सालू भाभी नै पूछा आयो। क्यों? क्या नाम का? उसका क्या हो गया? होवे के था? न्यारी होण की खुशी मनांदी होगी ना? न्यारी होण की खुशी कोनी ताई, थारी वंश बेल बढ़ण लाग रही है। हैं? शालू जीजी प्रेग्नेंट है? या तो बहुत बढ़िया बात है। ले आओ। अच्छा रे। या हाँ भाभी। मिठाई तो जरूर खावांगे। भगवान नै सुथरी सुणी सै या। ठीक सै ताई, मन्नै और भी मिठाई बांटणी है। हाँ बेटा, मैं चालूं। ठीक सै। ए माँ, देख, भगवान नै सुणी ना, कितनी बढ़िया खुशखबरी आई है। राल गेर दे डब्बे के ऊपर। के हो गया भाई? हैं? मिठाई सै। क्यों ज्यादा खा राखी सै तन्नै आए? तन्नै कदे किमे देख्या कोन्या के? क्यां की मिठाई? बाहर काढ राखे सै घर के, न्यारे कर राखे सै, के बेरा के घोल के दे देगी, अर नहीं तो उनके बालक। चलो मान ले हो भी जागा, अर तो आधे माणस पूरे बालक कद तै जामण लागे। सही कह सै, कदे इसा या पंग जाम दी होगा। तो वो देख्या नहीं, ना आधा ना पौणा, औलाद होगी उसकी, वा भी इसी होगी जणू फिल्मी अवार्ड सै। ठीक है, तू बेटा मन्नै सही बताओ रास्ता तो, मैं तो जिब्बे भटक जा सूं। अरे इसे काणे कबले जामेगी आड़ै, तो खरना ही खराब कर देगी घर का। अच्छा, इसा भी हो जाया करै भाई? ले मन्नै दे, कुत्त्यां नै गेरूंगी। ओए, इसा जाया करै। बावली, तुम तो ये ढाल टूट के पड़ जाओ कति। जणू तो बेरा ना तमनै कदे किमे देख्या ही कोन्या। तो सत्यानाश हो रहा कति थारा, कति थारी सोच जा कित रही सै। पहला बालक सै, साम समूचा हो जा तो हम राजी भी होवां। इब जब मान ले वो इसा हो गया, तो के रह जाएगी म्हारी इज्जत? मैं तो उस दिन नै देख के घबरा रहा हूँ, सोच रहा हूँ लोग बाग के कहेंगे। सही कहवै है भाई, फिर तो मन्नै भी उसतै दूर रहणा पड़या करेगा। के बेरा उनका परछावा म्हारे पे पड़ गया तो? पड़ क्यों ना जा, इसी इसी लुगाइयां के परछावे फोनां पे भी पड़ जाया रे। फोन फान पे बात तो ना करे तू उसकी गेल? ना, ना, मैं तो फोन आते काट दिया करूँ, ठाऊँ भी कोनी उसका फोन। हाँ, अर जै वा कदे किमे बतावे तेरे ती अक बरतां का न्यू कर ले, न्यू कर ले, उसकी बताई ओड़ चीज ना तो कोई तन्नै खाणी है, ना उसका बताया ओड़ कोई काम करणा है। काल नै बालक थारे भी होणे सैं, सारे काम सुथरे राखोगे ना, उन तै दूरी बणाए राखोगे, जब जा सारे काम ठीक। इसी ये टोणे टोटके आई सै उसकी माँ, तन्नै बेरा कोन्या, रोज की रोज तड़के सांझ डोली ठाए वा कित आया जाया करै, हमनै के बेरा कौण से मंदिर म्ह जा है। काले जादू, धोले जादू, पीले जादू, 70 ढाल के जादू चाल रहे हैं। के बेरा के करवा के फेर देगी। ये डब्बे में था मन्नै तो लागे किमे, और वो तो शुक्र सै मैं मोटरसाइकिल साफ करूँ था, ना तो थारा सारा खाना साफ हो जाता जब मैं ना हो तो। यो तो भगवान का शुक्र है भाई, तू म्हारी गेली रहवै है, ना तो बेरा कोनी इसी इसी रांड है ना, घर नै उजाड़न में वार ना लावै। आगी बात समझ में? कत्ती आगी। शाबाश, बड़ी स्याणी। आखिर भाण भी तो तेरी ए सूं। हाँ, शाबाश। जा, साफ कर ले। ठीक सै, बड़ी स्याणी छोरी। इन चीजां तो छोड़ दे, भीतर मिठाई का डब्बा धरया होगा, ल्या दे, चाची कै दे आऊंगा। कड़ै धरया मिठाई का डब्बा, सारे बट तो लिए। सारे क्यूकर बट लिए, चाची कै पहुंच गया बे? और पहुंच तो गया, 100 रुपये भेज्या था मन्नै। 100 रुपये भेज्या था? और? तू पागल हो रही है के तू? मैं दे आऊंगा। ओहो, तम कड़ै हांडोगे, अर इसी बात करण लाग रहे। तम इन बड़े बड़न देंगे वो। 100 रुपये सबनै मिठाई दे था, मन्नै तो कह दी थी, मैं कहा, डब्बा ले जा स्याणा, अर अगर वो ना लेवै तो मैं कहा, उल्टा ले आइए, ले तो लिया फिर। तन्नै अपनी जान में बढ़िया काम कर दिया, पर अगले के मन में सौ सवाल पैदा होंगे कि खुद क्यों नहीं आए। अर तू नू थोड़ी होया करे, मेरे तै बूझ तो लेंदी तू, मेरे तै भी नहीं बूझी तन्नै एक बार भी। हद हो रही है, हैं? थारा तो मोह खत्म ए कोन्या हो रहा। कितने महीने हो गए। शायद तो परिवार है मेरा। मन्नै नू बता दो किसा परिवार है। इस तै तो पड़ोसी बढ़िया, खाण नै टूक भी कोन थे म्हारे, पड़ोसियां नै सारा लाया था। आज तन्नै वही याद आ गए। अरे एक बात बता, चल मन्नै तो पड़ोसी हाथ मिठाई भिजवा दी, आया कोई उस घर तै? चाहवै कोन्या, कुत्त्यां नै गेरेंगे वा मिठाई भी, दाऊं जाणू मैं उननै। अरे इसी किमे बात कोनी है, तू घणा सोचण लाग रही है। अरे बात तो अपणे तो बड्डे हैं, किमे कह देंगे तो कोई बड़ी बात थोड़ी हो जाएगी। किस माटी के बण रहे हो, हैं? वे थारा बुरा सोचते सोचते कोना थकते, अर तम इब भी उनकी मेर बणाण लाग रहे हो। एक बात बताऊं, कितना ही तो झुक लियो अर कितने ही अपणे मान लियो, पर तमनै ना अपणे माने ना म्हारे घरां आवे। जितना जल्दी समझ लोगे ना, उतना म्हारे खातर भला है। कोई दिक्कत कोनी मेरे तो, अगले चाहे किम्मे करो, मैं तो इब भी जाऊंगा ना बुलाण। पहली खुशखबरी आई घर में। चले जाओ फिर, मैं तो नू चाहूँ थी अक म्हारी खुशखबरी पे किसे की नजर ना लागे, पर तम ही बुरी नजर टिकवा के मानो। उनकी के नजर लागेगी? परिवार की नजर लागे के? कौन है परिवार वे? जाओ फिर, मत ना लड़ो मेरे गेल, कोन्या आसंग मेरी तो। लड़ता कोनी स्याणी मैं। अरे अगले गलत करण दे ना, आपां तो अपणा कर्म करां ना। तो जाओ तो, कौन नाट्या था? तू खामखा समझा कर थोड़ी बातां नै। अक्ल लागी ना ही तेरे, लागेगी, कसर रह गई। ये भूंडे के अलावा भूंडे बन जावांगे। ठीक है तो क्यों बहस करो मेरे गेल? हैं? जाओ, ये बुरा पड़या, मन्नै राह तो ना रोक राख्या। बात राह रोकण आली कोनी, जब तक तू हाँ नहीं भरेगी ना, जाऊँ भी कोनी मैं। राजी राजी हाँ भर दे। जन मेरे हाँ ना तै कोई फर्क पड़ै है? भाई देखे, पर थारे तै तले तले। मेरा नूह के तो दिखे है, वैसे कितना ही बुरा कर लो, कुछ कह लो, फिर भी मेरा भाई है, मेरी चाची है। एक बात बताऊं, ना तो उस घर में चालदी तेरे भाई की, अर ना चालदी तेरी चाची की। चालै है तेरे भाई के साले की, अर वो असली डच सै, ठीक है? 70 गामां नै खा के भी उसका पेट ना भरे। कदे सोची है, या उम्र होगी, अपणा ब्याह थ्या करवा के अपणे घरां क्यों ना रहता वो जाके, अड़ै क्यों पड़्या है? कोई तो लोभ होगा। अर या बात ना तो थारे समझ में आ री, ना तेरे भाई कै आ री। अर उसकी बहू, वा तो है कति कानां की कच्ची। उन्नै तो उसका भाई नू कह देगा ना, बेबे कुआं में पड़ जा तो तेरा घर बसेगा, तो वा पड़ेगी कुआं में। सही कहवै स्याणी तू, पक्का कोई रोल है। अरे बनवारी है ना, यो ही खेल रच रहा है सारे, क्योंकि उस टाइम बंटवारा था जब यो ही सारे डॉक्यूमेंट बनवा के लाया था, रुपये लाया था गैल यो ही। हाँ, तो देख ली ने। चाची नै बेरा है कोनी, किमे ना बेरा, चाची नै अनपढ़ लुगाई सै, उन्नै के बेरा होगा यार। अर वो ही भरण लाग रहा कान मन लागे। मन्नै नू बता दे, कोठी मान बण्या बणाया घर तो अपणा काबू में कर लिया, इस टूटे फूटे घेर में हम घेर दिए हैं। ले जमीन तो बराबर की है, कदे होंगे जब रुपये दे देंगे अपने बणा लियो। रुपये कोन्या होण दो 10 साल, अर वे के देवेंगे? या तो दिखती पड़ी है, पर सारा दोस्त वो बात है, खोटा अपणा सिक्का फीके कर लिया। ना चाची में बुद्धि, ना तो भतीजा भतीजा दिखा। हाय, मेरा भतीजा ने म्हारे खातर घर ना बसाया। इसा कदे होया है के? बसता कोन्या इसका ढूंढ है। अर घर बसाओगा तो कमा के खुआणा पड़ेगा अगली ती, बालक जामेगा तो सारी उम्र करना पड़ेगा। आड़े पा रे है सुआद, क्यों घर बसाओगा यो? हैं? क्या तो पड़ी आड़े, ठाठ के खावेगा अर घर पड़वाओगा। किम्मे कोनी खराब, माटी करके जागा लास्ट में, चाची की देख लियो। जागा कड़े? और चाची का फिर समझ आओगी, ये ठीक थे कपिल। मन्ने तो इसा लागे यो अपना हुड़े का भी सब किम बेच कूच के आ रहा हो, जागा कड़े? अरे लोभी माणस है, 10 रुपये कोनी बरतता जेब में काढ के। कीड़े पड़या करें इसा माणस करे। मैं ज्यादा तो चाहूँ थी, मैं कहा इसकी निगाह ना ही पड़े म्हारा ढूंढ पे। चल कोई ना, तम अपना भाई ने लेना चाहो लिया। मेरा भाई भी इसने सिखा रखा है ना, मेरा भाई में इतने खोट है कोनी। कोई ना, फिर तामे क्यों इने कुआओ, ठीक से तेरा भाई ते कह दियो, लिया हो जाके। उसने ले आइयो ना टकले ने, उन्ने मेरा घरां लेने की कोई जरूरत नहीं। पागल से, उसने ले आऊंगा मैं। हाँ। गर्मी बड़ी है। यस। सुना दे। भाई ठीक से के तू? ठीक ठाक है। कई दिनां में दिख्या किमे। वो काम धंधा चालू कर लिया ना, वो जमीन के बंटवारा नहीं हुआ था के? अच्छा। उसका मैंने कर लिया काम धंधा अपना। एक आधी बार घर ने चक्कर मार दिया कर भाई, कती भूल गया भाई ने। टेम ही कोन लगता था, बेरा ही भी जाऊं था, एक भाई बाट देखने लग रहा है, रास्ता में तो मिल गया ही। चल कोई ना, मैं तो किते काम जाऊं था, पर मैंने पता घर चला जा, चल अपना घर चलांगे। मैं बेरा तेरी भाभी खुशखबरी हो। वो घर के बताऊं तो थे, वो सौरभ आया था, मिठाई का डब्बा लेकर। हाँ। चल। के सलाह है? घर ने क्या ते लेके जा से? मैं किते गलत तो लेके कोना जी। घर ने खुशखबरी आने वाली है, उस खातर भाई ने लेके जाऊं। म्हारी खातर कोई खुशखबरी नहीं है। थारा म्हारा किससे भी ये खुशखबरी का वास्ता नहीं है। तम न्यारे हो और हम न्यारे हाँ। अर नू मत सोचिए एकला से अर इसने कितो टोर ले जाएगा। इसकी गेला इसका सगा साला है, ढाल और छतरी बन के इसकी गेला 24 घंटे मौजूद रहेगा। तेरे बरगे गंदे आदमियां के काले साए ते भी दूर रखूंगा मैं मेरे बटेऊ ने। गंदा तो मैं कोनी, गंदा टाइम आने पे बेरा पाट जाएगा जी कौन है। बहुत अच्छी बात साहब ने इसके मन में जो इतना जहर भर दिया ना मेरे प्रति, बहुत गलत करया आपने। मन्ने के जहर भरया है? तमने भरया है जहर, और किसने भरया है? इनने तो के भरया भाई, बस तन्ने अपने ब्याह कर लिया तू बिना म्हारे ते पूछे, अरे फिर हम के बताएं? रंग तो उस दिन दिखा दिए थे, कितना माना जाना से अपने घर के बड्डे ने। यह तो गलती होगी मेरे पे ब्याह कर लिया ना, और तो कोई गलती नहीं थी। गलती तो तेरे पे सारी यही हो रही है। पहले इनने म्हारे ने पूछ लेवर तो आज की बातें ना आनी थी। और देख भाई, मैं तो अकेला जाऊं कोन्या, मेरा साला और भाई मेरी माँ जाएंगी, मैं तो चालूंगा। देख। कोई बात कोनी है, तेरे मन में बिराना फितूर बढ़ रहा है और वो लिकड़ा कोनी फिलहाल। वो टाइम आने पर दाऊं लिकड़ जाएगा, तो समझ में आ जाएगी उस टाइम पे कौन गलत था और कौन सही था। आज तू भाई की खुशी में शामिल होने का भी कोनी। खुशी? कौन सी खुशी? मैं जाणू हूँ किसा टाइम आओगा, जिसा शाम समूचा तू से, उसी तो औलाद पैदा करेगा। बस जी, बहुत सुन ली तारी। मेरे ते कहो थे, कोई दिक्कत कोनी, भगवान ने जैसा बना दिया। मेरी औलाद खतरनाक उसने। देखा? हाँ। अरे वो तो पैदा हो भी ना लिया से, उससे की खातर तेरे मन में इतना भाव पैदा हो गया, और जो इतने बड्डे तेरे तो उम्र में, तेरे घर के, तेरी माँ, उनकी खातर तेरे मन में कोई इज्जत कोन्या। यो तो बस। मन्ने तो सदा इज्जत करी है, हाँ। तमने कोनी राखी इज्जत मेरी। या है तेरी असलियत से। इब्बे तो वो आया भी ना, इब्बे पहला वो नु उसके बारे में ना बोलो, और जणु यो तो पेट पाड़ के किसी ने जाम्या ही कोन्या। हाँ। इसी बात बालक का बारे में सुन लेगा के? तेरा बालक को सुन लेगा तू? तो तन्ने राख ली तेरा बालक तो कोई नू कहे टूंडा हो जा, लंगड़ा हो जा, फिर मैं सुन लेगा तू? मेरे से बालक क्या तो थे, तेरे की तेरे अपंग थोड़ी ना सूं मैं। बढ़िया हट्टा कट्टा देखिए, तंदुरुस्त बालक होंगे देखिए तू। ठीक से ऐसे, मैं तो चाहूँ हूँ तेरे दाऊं हट्टी कट्टी औलाद पैदा होते ढाला है, पर मेरी औलाद खातर बददुआ ना दे भाई। मेरा कहना तो क्या हो है, वो तो भगवान देखा है, जोन जिसी करेगा उसा भुगत लेगा। मैं तो बढ़िया कर रहा हूँ, मैंने सारे कर्म बढ़िया करे हैं, जिसने गलत करे हैं जल्दी आगे आ जाएंगे। सब न बेरा है कौन किसा गलत करेगा। टेंशन ना ले, तेरे बढ़िया ऊपर फितूर गेर रखे है ना, असलियत तो आगे आओगी, एक दिन जरूर आओगी। ए बाण, जे न्यू सोए गई ना, तो बहुत तगाजे ते तेरी किस्मत भी सो जाएगी। क्यों, ऐसा के हो गया भाई? खड़ी हो। तन्ने अपने बारे में कमे ख्याल से कि नहीं से, क्या सोचे, देख, मर रहेगी तू तावली है। एक काम करे, क्यूकरे भी कर कर तगाजे ते जितनी प्रॉपर्टी से ना, सारिया के ऊपर गुठे दस्तक करा कर अपने नाम करा ले, टाइम आ लिया सही। तो ईसा के हो गया इब, किमे बात भी होई होगी? तन्ने कोना दिखता के? वे न्यारे हो गए, उनका इब जातक हो जाएगा। हाँ, तो न्यारे तो होए रहे से, वो तो सबने बेरा है। ए बुआ, ऊपर चढ़न की एक और पैड़ी आ ली उनके, तड़के ना वो हो जाएगा, उसके नाम भी बट जाएगी, प्रॉपर्टी नहीं वो बटती रही गई। अर तेरे हाथा में के परचटा होगा? हैं? सारा लाडू भोरे की तरिया फूट के चौगरदे के बिखर जाएगा। के ठाओगी और के पाओगी फिर? हाँ। इसका मतलब पहला वारिस वे पहला नुए पैदा करे हैं कि सारी जमीन जायदाद उनके नाम हो जा। हम्बे, तन्ने कुछ ना बेरा, वा बहुत स्याणी सै, तले तले सारा खेल खेलण लाग रही सै। वो तो मेरा दिमाग चाल गया तो मन्ने बेरा पाड़ लिया उनके दिमाग में के चाल रही है। तू कोई कदम ठा ले, नहीं तो बर्बाद हो जाएगी, बता दिए तेरे ते। तो मैं नू नाम क्यूकर करवाऊं धरती ना अपने? माँ तै बात करूं, अक उस तै बात करूं, अर ये गुट्ठे, दस्तक, साइन क्यूकर होवेंगे? ए, बेवकूफ किते की, या बात भी तन्ने मैं बताऊंगा के? तो और कौन बतावैगा? जब जिस चीज का ज्ञान कोनी, वे सारी बात तू बतावै, तो भाई इस बात ने भी तू ए बतावैगा। पड़ोसियां तै पूछ के आऊं जाके। तू बीरबानी सै इसकी, और बीरबानी चाहे ना, और अपने भरतार तै क्याहें के ऊपर भी साइन करवा सके है, कोई भी जिद मनवा सके है। उसने न्यू बेरा सै, तेरे ते न्यारा उसका कोई कोना सै, चाहे घर में रोला करे, चाहे उसकी गेल्या मीठी बोल, चाहे उसने क्यूकरे बहका, चाहे क्यूकरे फुसला। और रही बात उस बुड्ढी की, उसने क्यूकरे अपणे टोहिया में ले लिए, और एक एक गुट्ठे की बात सै, बस लांते गुट्ठा और फिर उनने गुट्ठा ही दिखा देंगे, टन टन। ठीक सै, तू मन्ने थोड़ा टाइम दे, और यो काम तो मैं पहला ही करूँगी, और काम तो बाद में देखूँगी। पर एक बात और, यो घर या जमीन बुआ के नाम सै अक उनके नाम सै, या चीज भी तो क्लियर करनी है पहला आप ही ने। तो बात बात में तो तू बूझेगी अक मैं बूझूंगा? बात सुन ले छोरी, तेरे ती अगत दिखा दी है, तेरे ती रोटियां की थाली भर के ल्या के तेरे स्यामी टेक दी है। जब तू न्यू सोचती हो मेरा भाई तोड़ तोड़ के मेरे थोबड़े ती भी टूक ल्यावैगा, और तब मैं इस बात का कती साथी नहीं हूँ, बता दे तेरी भलाई थी। अरे ना रे भाई, तन्ने इतना कर दिया ना, यो ही बहुत सै। इब धरती तो मैं अपने आप नाम करवा लूंगी। मैं पहला यो ही काम करूंगी। हाँ, जाकर ने यही बात पूछूं, अक यो घर किसके नाम सै। ठीक सै भाई, या छोरी अपना एक आखिरी दाव और खेल दे, उसके पाछे बनवारी सब कुछ तेरा है। तेरा ठाठ तै जिसे लिए, आगे ऐसी ठोकर मारिए, सारे के सारे 12 पत्थर बाहर। निशा ए, ए निशा, बेटा उरा आ। बेटा, ये गेहूं के कट्टे छोरे ने बुला के, और देखिए ना भीतर ने धर दे, आगी समझ में? अरे ये सामान सुमान ठा के धर दे बीच में। हाँ, राम राम बेटा। राम राम। एक खुशखबरी देण आया हूँ। खुशखबरी? और बाकी बेरा तो पाट ए लिया होगा थमने। के? कपिल का छोरा होया है। अच्छा। हाँ। हाँ रे, दाऊ ठीक ठाक होया सै के? ठीक है, घणा ठीक है। अर इतना सुथरा होया है, थारे तो पूरा कुणबा पे भी कोनी। अच्छा रे। मतलब हाथ पां सही सलामत है ना उसके? हाथ पां कति गोल मटोल। बैठ जा, तू फेर आ गया। डाकिए, तार नहीं बाजती के? दो घरां में बरता लेकर ता हांडे जा तू। क्या खतरा है अगराड़े? के काम आ गई सा? अरे ठीक तो सै, मेरे पोते की बधाई देण आया सै। भगवान तेरा लाख लाख शुक्र सै। चोखा, देख, मेरा पोता हो गया। अरे मन्ने भी खिलौना सा पा जाएगा। सबसे बड़ी बात तो माँ या सै, अक के नाम है, उसका बाप जिसा था, वो उसा कोनी होया। हाँ, सही कह सै। मैं न्यू कहूँ थारा कुणबा में कोनी इतना सुथरा छोरा। सारे, मैं तो देख देख आया हूँ ताई, कति हाथ पां सब के सलामत है छोरा के। अच्छा रे। मैं न्यू कहूँ थारे बाबा विशालू एकली रहे, तू जा आइए। हाँ बेटा। जावांगे, जावांगे। जावांगे क्यों नहीं? ठीक सै ताई, अच्छा, मैं चल। मिठाई मिठाई खा के जागा के? मैं आपे खुआ दूंगा थमने मिठाई, मेरा किमे लागदा कोनी। अच्छा रे। ठीक सै ताई। ठीक सै बेटा। देख्या? देख्या भाई, सही सलामत होया, किमे कोनी होया उसका तो। के बेरा, हाथ पां था नहीं, दिमाग तै लाचार हो। वो तो, ए माँ, देखी। तू इतने राजी का तो हो जाए तुम थोड़ी बार में। राजी होने की तो बात है सर, घर में छोरा होया है। घर में वारिस आया सै और वो भी पोता, खुशी की बात तो सै। और भगवान ने तो कति मौज कर दी, तो राजी भी कोनी होंगे भाई। बस, आड़े तो नुकसान कर जाओ, आड़े तो नादानी खा जाओ तमे। तमने न्यू कोनी बेरा, के टाइम भलाई का सै और के टाइम बुराई का चाल रहा सै। ये भी मान जाओ मेरी बात है, लेकिन थारा समझ में मन्ने लागा आवे कोनी, नुकसान खा के मानोगे। अरे किसी बावली बात करे सै। अर निशा, देख, उस बहू ने ल्यावांगे आड़े, अर उड़े उस कुटिया में दुखी हो रही जप में, अर फिर मेरा पोता दुख पांदा होगा गर्मी का टेम सै। ठीक सै माँ, सांझ ने चाल पड़ेंगे। थम न्यू करियो, थोड़ा सा ना वो डेकोरेशन का सामान ले आइयो, थोड़ी सजावट हो जाएगी ना। मिठाई भी लेनी के? हाँ, और मिठाई भी। चल फिर मैं एक बार जा आऊं दुकान वाला तै पूछ लूं, दुकान खुली के नहीं। मिठाई, मिठाई नहीं, डोरी भी लाइए और खांड लाइए, बांटूंगी मैं लुगाइयां में। चलो मैं चले जाऊं फिर, हैं? हाँ, ठीक सै बेटा, जा। मैं भी संगवा लूं माँ एक बार। हाँ, सुथरा कर ले सारा। अर भाई, तू भी देख, मैं न्यू कहूँ सूं, एक आधे चीथड़े लिया बरण सर के, अर सुथरे ढाल रहा इबे। देख, पोता खिलावैगा कोई, तू खिलावैगा कोई, मैं खिलाऊंगी। बाकी एक बात बताऊं बुआ, बात तो तू ठीक कह रही है, और जब ठीक ठाक बालक हो लिया, और तो फिर की दिक्कत सै? है, ठीक सै, अच्छी बात सै, म्हारी वंश बेल तो सुधरी सै। और के, इसतै बड़ी बात और के होगी अपनी खातर? हाँ, और कर लो किमे, कोई बाणा है तो किमे मीठा सीठा बनाओ, फिर राजी हो, जश्न मनाओ। जश्न भी मनावांगे भाई, छठी पाछे एक मैं तो सत्संग भी करवाऊंगी खूब बढ़िया, पोता होण का, है ना? तू भी बैठक में बैठ जा, कोई आणिया जाणिया हो ना, बधाई दिए खूब राजी हो के। ठीक है। हाँ, और रुपये ना सो तो मेरे पै ले लिए। ले लूंगा। ठीक है। कित ले जा इसने? कित ले जा मेरे पोते नै? हरामजादा, हैं? हैं? कड़ै लेके जा है? कौन सा तू? कड़ै लेके जा है? सा कौन है? छोरा नै ठाण लाग रहा था, बैठ। बेटी, बैठ, बैठ, इन्होंने छोड़ रखा था तन्ने। तो फिर इतनी मत रहा कर ना भड़कै। करण के आया था फिर आड़े तो, और छोरा क्या था ठाओ? और छोड़ना नहीं चाहिए। हाँ। नू बता। मैं तो 112 फोन करूंगा। ना, ना, पुलिस, पुलिस। ना, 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 वो इलाज कर देंगे। ना, तै नू बता। ना, अच्छी है ना, तोड़ के देही बता दो इसकी, जब बताओगा यो। और किसका से मानना कोनी हो? किसने भेजा है रे? रुक जा, मैं बताऊंगा, डट जा। म्हारे बड़े के लिए दुश्मनी है? के दुश्मनी थी? बोल बाला चला जा रे, दोबारा शकल मत ना, चला, ना, चला क्यों जा? तू कित चला जाएगा? नू कुकर जाण देंगे? जाण कोन द्यां, नू बता। सै कौन तू? और तू क्यों ठाया तन्ने मेरा पोता? मैं बताऊं, बताऊं, बताऊं। बता। चाचा ने भेजा था मैं, बाल ठाण मारे। मेरा नाम, मेरा झूठा नाम ले, झूठा नाम ले मेरा। झूठा क्यों ले, साचे ले हूँ। देख, वाह, अपने आप ने बचावण खातर देख मेरा झूठा नाम ले। देखो, यो रहा, ये रुपये दे थे मेरे तीस ने, बालक ठाण के नाम कह रही, ये एड्रेस आ रहा थारा, मैं तो जब आया हूँ। कपिले, पकड़ इसने, इन्हें पकड़े। मैंने की, मैं कौन? हरामजादा, सरू का लेके, आखिरी में तन्ने मेरे घर का नाश करे, हैं? तन्ने मेरे घर का, तेरे का, कद अच्छी सोची है, सुने, निशा, तन्ने कद अच्छी सोची है, पुलिस फोन करती हैं? तेरी मैंने कुछ ना करया। मेरे घर का नाश करे। माफ कर दे। माफ करण का काम करे तन्ने यो। जिस दिन का तू बढ़िया था, मेरे घर का नाश से करता चाल्या तू। यो इसने भेजा था, यो इसने भेजा था रुपये दे के। हाँ, मन्ने भेजा था, और मेरे से गलती होगी। गलती होगी? या गलती से? अरे और जिलफ, और माखी, उसने तेरा के बिगाड़ा था? हैं? ते के चाहता, हमारी वंश बेल ना चले? म्हारे तै दुश्मनी थी, इस बालक ते भी कर ली जाम दे। आज सारी कहानी समझ में आ गई माँ, सारी कहानी। यो बिघन की बीज है ना, यो नू सोच रहा था कि इनकी ना तो आपस में बने और ना इनकी वंश बेल चले। हाँ। अरे छोरा की अरे तेरी नीत में इतना खोट था, घर तक टिक्कड़ खुआंदी इतना, है, तू झोटा जितना पाल दिया, उरा खुआ खुआ के सांड सा बना दिया। मैं नू सोचू था, अक मैं जुकर एकला सूं ना, सारी दुनिया में सारे एकले हो जा, किसे को औलाद पैदा ना हो, किसे लुगाई ना डटे, सारी भाज जा, सारे न्यारे। सारे गेल हो रहा था तू तो। हैं? सारे उतने पुत्र में हैं? ए, बेशरम, बेशरम, अच्छी सोचा कर आदमी। ए भाई, गलती इसकी है, मन्ने क्यों पकड़ रहे हो? डट जा। बात सुन। राजा कोनी, 112 फोन करूंगा। ना, ना, ना। भाई, मेरी तो कोई गलती कोनी, इसकी है। ना, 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 तू भी इतना काम करे सुन ना। तन्ने रुपया के लोभ में करे ना, काम करे तो है ना। पुलिस पकड़ के ले जाए, जब मेरा पाट जगह पे। पुलिस, चल, मैं लेके जाऊंगा। अरे जान दे। ना, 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 ना। हे भगवान। मान गई चाची तो। ए बेटा। हमेशा म्हारे में खोट लग गया, मेरे मार सालू में। बेटा, के करूं, मेरे दिमाग में यो मिनट मिनट में गोबर भरी गया। हर काकरा आंगलियां तक नू दूर हो है। जी, मन्ने पोते की खुशी सुनी, मेरे पर डटया कोनी गया। एक बात बता ना चाची, मानू हूँ तेरा भतीजा था, तेरे पीहर तै था, पर सही गलत का फैसला ना कर पाई तू। तेरी इतनी उम्र होगी, तन्ने नू ना सोचा, जो तेरा हाथा में पळ्या है, के होगा जिसकी देही में खोट है, तन्ने कदे नहीं अपनाया। अरे, तेरा देवर, देवरानी तेरे भरोसे तो छोड़ के गए थे, और तन्ने के सिला दिया, सारी उम्र तड़पाया है। बेटी, जी बुद्धि भ्रष्ट हो ना, तो किसी ने कह के ना लाग्या कर उल्टे। मैं हाथ जोड़ू और मैं माफी मांगू बेटी, उसने तो मेरे दिमाग में कदे अच्छे विचार आने ना दिए। ऊतिया वो पहले तो ना राख दी ना, तो मेरा घर ना बिगड़ता बेटी। चाची, हाथ जोड़ना तो रहने दो, थारे समझ में आ गई, वाहे बहुत सै। मेरा पोता।